अस्सलामु अलैकुम वरहमतुल्लाहि वबरकातुहू। नहमदुहु व नसल्ली अला रसूलिहिल करीम, अम्मा बाद, फ़अऊज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। रब्बि इश्रह ली सदरी व यस्सिर ली अमरी वहलुल उक़दतम मिन लिसानी लियफ़क़हू क़ौली। अल्लाह ताला फरमाते हैं, यौमा, वो दिन, यजमउल्लाहु, यजमाउ जमा करेगा अल्लाह ताला, यजमाउल्लाहु जमा करेगा अल्लाह ताला रसूला रसूलों को, फ़यक़ूलु फिर कहेगा उनसे, यानी अल्लाह ताला फरमाते हैं कि उस दिन को याद करो जिस दिन अल्लाह ताला रसूलों को जमा करेगा। फ़यक़ूलु फिर उनसे कहेगा, माज़ा उजिब्तुम, माज़ा क्या, उजिब्तुम तुम्हें जवाब दिया गया। कालू तो वो कहेंगे, यानी रसूल आगे से जवाब देंगे, ला इल्मा लना, ला इल्मा नहीं इल्म, लना हमारे लिए, इन्ना का बेशक, अंता तू ही, अल्लामुल ग़यूब जानता है गैब की बातों को। इन्ना का अंता बेशक तू ही, अल्लामु जानता है, अल ग़यूबी गैब की बातों को। यानी अल्लाह ताला क़यामत वाले दिन अंबिया से पूछेंगे कि उनकी कौमों ने उनके साथ क्या सलूक किया, अच्छा सलूक किया या फिर बुरा। तो नबी जो हैं वो अपनी लाइल्मी का इजहार करेंगे, या तो फिर ये आखिरत की होलनाकियों की वजह से या फिर अल्लाह ताला की अज़मत की वजह से वो नफ़ी में जवाब देंगे, हालांकि वो जानते होंगे कि उनकी कौमों ने उनके साथ क्या सलूक किया, या फिर उनका तल्लुक़ उनकी वफ़ात के बाद वाले हालात से होगा, यानी कि उनकी कौमों ने उनके फौत हो जाने के बाद क्या किया, इसके बारे में तो उन्हें कोई इल्म नहीं होगा। तो वो कहेंगे, अल्लाह ताला तू ही जानता है तमाम हालात को, गैब की बातों को, बेशक तू बेहतर जानने वाला है। तो अल्लाह ताला फरमाते हैं, इस काल अल्लाह, इस काला जब कहा अल्लाह, अल्लाह ताला ने, या ईसा इब्न मरियमा, या ईसा इब्न मरियम, अस्कुर याद कर, नेमती मेरी नेमत को, अलैका जो तुझ पर की, वाला वालिदाती का और तेरी वालिदा पर की, इस जब अय्यतु का मैंने कुव्वत दी तुझको, बिरूहिल कुदस रूहिल कुदस के साथ, यानी जिब्राइल अलैहिस्सलाम के साथ, तुकल्लिमुन नासा तू कलाम करता था लोगों से, फिल महदी माँ की गोद में, व कहलन और बुढ़ापे में, यानी माँ की गोद से, जैसा कि हमने पहले भी पढ़ा कि जब मरियम अलैहिस्सलाम हज़रत ईसा अलैहिस्सलाम को लेकर अपनी कौम के पास आई तो लोगों ने इसके बारे में सवालात किए। तो हज़रत ईसा अलैहिस्सलाम ने शेर फारकी के आलम में कलाम किया, यानी जैसा कि हमने पीछे भी पढ़ा कि ईसा अलैहिस्सलाम ने कहा, बेशक मैं अल्लाह का बंदा हूँ और अल्लाह ने मुझे नबी बनाकर भेजा है। यानी उस वक़्त लोगों से कलाम किया जब तक उस वक़्त के बच्चे बोल नहीं सकते, यानी ये अल्लाह की तरफ से एक मोअज़ा था, अल्लाह की तरफ से एक अनाम था। अल्लाह ने इसको अनाम में ज़िक्र किया है, यानी अल्लाह ताला फरमाते हैं कि मैंने तुझ पर अनाम किया जब तूने बचपन में भी कलाम किया और बुढ़ापे में भी। बुढ़ापे से मुराद या तो जब अल्लाह ताला ने उन्हें नबूवत दी, इससे मुराद ये है, या फिर ये कि जब वो दोबारा दुनिया में आएंगे फिर लोगों को तौहीद की दावत देंगे, या फिर इससे मुराद ये है। तो अल्लाह ताला फरमाती हैं, वइज़ अल्लमतुका जब मैंने सिखाई तुझको, अल किताबा किताब, वल हिकमता और हिकमत, व तुराता तुरात, वल अंजीला और अंजील, वइज़ तख्लुकु जब तू बनाता था, मिनत्तीनी मट्टी से, काहियत तैरी परिंदे की तरह, यानी परिंदे की शक्ल की तरह के जानवर बनाता था, बिइज़्नी मेरे हुक्म से, फतनफुखु पस तू फूंक मारता था, फीहा इसमें, फतकूनु पस वो हो जाता था, तायरन परिंदा, बिइज़्नी मेरे हुक्म से। यानी अल्लाह ताला ने
ہر معجزے کے ساتھ یہی ذکر کیا میرے حکم سے، یعنی اللہ کے حکم اور اللہ کی مرضی کے بغیر کوئی بھی نبی معجزہ نہیں دکھا سکتا۔ جس طرح کہ قریش والوں نے نبی اکرم صلی اللہ علیہ وآلہ وسلم سے کہا کہ اگر تو سچا نبی ہے تو کوئی نشانی لے کر آ، جس طرح کے دوسرے نبی لے کر آئے، تو ہمارے نبی نے جواب دیا کہ میں اللہ کی مرضی کے بغیر کچھ بھی نہیں کر سکتا، یعنی اللہ کی مرضی کے بغیر کوئی بھی معجزہ نہیں لا سکتا۔ تو یہاں پر بھی اللہ تعالیٰ نے ہر معجزے کے ساتھ یہی ذکر کیا، بیزنی یعنی کہ میرے حکم سے۔ تو اللہ تعالیٰ فرماتے ہیں کہ تو پھونک مارتا تھا اس میں، پس وہ ہو جاتا تھا پرندہ میرے حکم سے۔ وَتُبْرِئُ الْأَكْمَحَ، وَتُبْرِئُ اور تو تندرست کرتا تھا الْأَكْمَحَ پیدائشی اندھے کو، وَالْأَبْرَصَ اور برس والے کو، بِإِذْنِی میرے حکم سے۔ وَإِذْ تُخْرِجُ جب تو نکالتا تھا الْمَوْتَى مردوں کو زندہ کر کے، بِإِذْنِی میرے حکم سے۔ یعنی یہ سارے معجزے جو اللہ تعالیٰ نے بنی اسرائیل پر کیے، وہ انعامات جو اللہ تعالیٰ نے بنی اسرائیل پر کیے، جن کے بارے میں ہم پہلے بھی پڑھ چکے ہیں۔ وَإِذْ كَفَفْتُ، تو اللہ تعالیٰ فرماتے ہیں وَإِذْ كَفَفْتُ جب میں نے بچایا تجھ کو بنی اسرائیل سے۔ وَإِذْ كَفَفْتُ جب میں نے روکا بنی اسرائیل کو ان کا تجھ سے، اذ جیتہم جب تو آیا تھا ان کے پاس لے کر، بالبینات روشن نشانیاں۔ اس میں اس بات کا ذکر ہے جب انہوں نے حضرت عیسیٰ علیہ السلام کو قتل کرنے کی اور سولی دینے کی سازش کی، یعنی اللہ تعالیٰ نے حضرت عیسیٰ علیہ السلام کو بچا لیا۔ فَقَالَ الَّذِينَ تو پس کہا ان لوگوں نے، کافروا جنہوں نے کفر کیا، منہم ان میں سے، ان ھذا نہیں یہ، الا مگر سحر جادو مبین واضح، یعنی ہر نبی کے مخالفین نے آیات دیکھ کر، نشانیاں دیکھ کر، معجزے دیکھ کر یہی کہا کہ یہ جادوگر ہے۔ حالانکہ اگر واقعہ ہی یہ جادو ہوتا تو حضرت عیسیٰ علیہ السلام کے مقابلے میں اتنے بڑے جادوگر آئے تو اس کا کوئی نہ کوئی توڑ کر لیتے۔ یہ جادو نہیں بلکہ اللہ کی طرف سے معجزے تھے۔ تو اللہ تعالیٰ فرماتے ہیں وَإِذْ أَوْحَيْتُ جب میں نے وحی کی، إِلَى الْحَوَارِيِّينَ حواریوں کی طرف۔ حواریوں سے مراد وہ لوگ جو حضرت عیسیٰ علیہ السلام پر ایمان لائے۔ ان کی تعداد صرف 12 بیان کی جاتی ہے، یعنی صرف 12 لوگ تھے جو حضرت عیسیٰ علیہ السلام پر ایمان لائے۔ تو اللہ تعالیٰ فرماتے ہیں وَإِذْ أَوْحَيْتُ جب میں نے الہام کیا، إِلَى الْحَوَارِيِّينَ حواریوں کی طرف۔ یہاں پر وحی اور الہام سے مراد وہ وحی نہیں جو فرشتے لے کر آتے تھے، بلکہ وہ الہام جو اللہ تعالیٰ اپنی طرف سے بندوں کے دلوں میں ڈال دیتا ہے۔ یعنی اللہ تعالیٰ فرماتے ہیں کہ جب میں نے الہام کیا إِلَى الْحَوَارِيِّينَ حواریوں کی طرف، ان آمینوا بی یہ کہ ایمان لاؤ مجھ پر، وبرسولی اور میرے رسولوں پر، قالوا تو کہا انہوں نے، آمنا ہم ایمان لائے، واشہد اور گواہ ہے، بأننا مسلمون کہ بے شک ہم مسلمان ہیں۔ اذ قال الحواریون جب کہا حواریوں نے، یا عیسیٰ ابن مریم اے عیسیٰ ابن مریم، حل یستطیع کیا طاقت رکھتا ہے ربو کا تیرا رب، یعنی حواریوں نے کہا حضرت عیسیٰ علیہ السلام سے کیا تیرا رب طاقت رکھتا ہے، ان ینزلہ یہ کہ نازل کرے، علینا ہم پر، مائدتن دسترخواں، من السماء آسمان سے۔ مائدتن کا معنی کوئی برتن، پلیٹ یا ٹرے وغیرہ، یعنی جس میں کھانا ہو، اس لیے یہاں پر مائدتن کا معنی دسترخواں ہے۔ کالا تو کہا عیسیٰ علیہ السلام نے، اتقوا اللہ ڈرو اللہ سے، یعنی حضرت عیسیٰ علیہ السلام نے یہ اس وجہ سے کہا کہ جب کوئی قوم اللہ تعالیٰ سے سوال کرتی تو اللہ تعالیٰ اسے عطا کر دیتا، پھر وہ نافرمانی کرتی تو اللہ تعالیٰ اسے عذاب میں مبتلا کر دیتا، تو اسی ڈر کی وجہ سے عیسیٰ علیہ السلام نے کہا اتقوا اللہ ڈرو اللہ سے، ان کنتم اگر ہو تم مؤمنین ایمان والے۔ قالو تو کہا انہوں نے، نریدو ہم چاہتے ہیں، ان ناکل منہا
अन्नाकुला, ये कि हम खाएं, मिन्हा इससे, व तत्माइन्ना, और मुतमिन हो जाए कुलूबुना, दिल हमारे, व नालमा, और हम जान लें, अन कद सदक्तना, अन ये कि कद सदक्तना, तूने सच कहा हमसे। यानी उन्होंने कहा कि हम इससे खाएं भी और हमारे दिल मुतमिन हो जाए, यानी अल्लाह पर तवक्कल के लिए, अल्लाह पर यकीन करने के लिए उन्होंने ये सवाल किया। मनकूना, और हम हो जाएं, अलैहा, इस पर, मिन शाहिदीन, गवाही देने वालों में से। काला, तो कहा, ईसा इब्न मरियम, ईसा इब्न मरियम ने, अल्लाहुम्मा, अल्लाह ताला, अल्लाहुम्मा, ए अल्लाह, रब्बाना, जो कि रब है हमारा, अंजिल अलैना, अंजिल नाजिल कर, अलैना, हम पर, माइदतन, दस्तरख्वां, मिन समाई, आसमान से, तकूनु लना, तकूनु के हो, लना, हमारे लिए, ईदन, ईद, दी अव्वलिना, हमारे पहलों के लिए, व आखिरीना, और हमारे बाद में आने वालों के लिए, वायतन, और निशानी हो, मिनका, तेरी तरफ से, वर्जुकना, और रिज़्क दे हमको, वांता, और तू, खैरुर राज़िकीन, बेहतर रिज़्क देने वाला है। यहाँ पर ईद का मतलब ये नहीं जिस तरह के आजकल ईद का मतलब है, यानी अल्लाह ताला की हदों को पमाल करते हुए बेहुदा तरीके से ईद मनाई जाती है, बल्कि ईद का मतलब तो ये है कि ऐसा आलमी दिन है कि तमाम लोग इकट्ठे होकर अल्लाह ताला का शुक्र अदा करें, यानी अल्लाह ताला की तकबीर और तहमीद करें। तो यहाँ पर हज़रत ईसा अलैहिस्सलाम ने भी इस दिन को ईद इसलिए कहा कि अल्लाह ताला, अगर तू हमारे ऊपर दस्तरख्वान नाजिल करेगा, अब हमारे ऊपर अपना अनाम करेगा, तो हम तेरा शुक्र अदा करेंगे, यानी ये दिन हमारे लिए ईद का दिन हो जाएगा। तो इससे बाज़ लोगों ने ईद मिलादुल नबी का हवाला लिया है, यानी वो कहते हैं कि ये मनाना जायज़ है, लेकिन यहाँ पर ईद मिलादुल नबी की कोई भी वाज़िया दलील नहीं निकलती कि जिससे हम कहें कि ईद मिलादुल नबी मनाना चाहिए। दूसरा ये कि अल्लाह ताला ने सिर्फ 2 ही ईदें बनाई हैं, ईद उल फितर और ईद उल अज़हा। ये सिर्फ हज़रत ईसा अलैहिस्सलाम ने इसलिए कहा कि अल्लाह ताला, तू हम पर दस्तरख्वान नाज़िल कर कि हमारे लिए खुशी का दिन बन जाए। यहाँ पर ईद से मुराद खुशी का दिन, ताकि हम तेरा शुक्र अदा करें। तो अल्लाह ताला फरमाते हैं, काल अल्लाहु, तो कहा अल्लाह ताला ने, इन्नी, बेशक मैं, मुनज़्ज़िलुहा, नाज़िल करूँगा उसको, अलैकुम, तुम पर, फमन यकफुर, बस जो कोई इनकार करे, बादु, बाद इसके, मिनकुम, तुम में से, यानी अल्लाह ताला ने फरमाया कि मैं तुम पर दस्तरख्वान नाज़िल तो कर दूँ, लेकिन अगर इसके बाद कोई इनकार करे, फ़इन्नी उअज़्ज़िबुहु, बस बेशक मैं अजाब दूंगा उसको, अजाबन, ऐसा अजाब, ला उअज़्ज़िबुहु, कि नहीं अजाब दिया होगा, अहदन, किसी एक को भी इस तरह का, मिनल आलमीन, जहान वालों में से। ये मायदा यानी कि खाना आसमान से उतरा या नहीं, इसके बारे में कोई वाज़िया दलील नहीं है, जैसा कि कुरान पाक के अल्फाज से मालूम होता है कि अल्लाह ताला ने फरमाया, इन्नी मुनज़्ज़िलुहा अलैकुम, कि मैं नाजिल करूँगा तुम पर, और इसके साथ ही अल्लाह ताला ने फरमा दिया, फमन यकफुर बादु मिनकुम, बस जो कोई इनकार करे बाद में तुम में से। तो बात कहते हैं कि कुरान पाक के इन अल्फाज से उन्होंने इनकार कर दिया, यानी दोबारा अल्लाह ताला से सवाल नहीं किया, वो डर गए, यानी अल्लाह ताला ने जो फरमाया कि मैं फिर ऐसा अजाब दूंगा कि किसी और को इस तरह का अजाब नहीं दिया होगा। तो इसलिए दस्तरख्वां के बारे में कोई भी वाज़िया वजाहत अहादीस में नहीं है, क्योंकि अगर दस्तरख्वां नाज़िल हुआ होता तो इसके बारे में किताबों में जिक्र होता, लेकिन कोई भी बात या कोई भी दलील नहीं मिलती जिससे ये साबित हो कि आसमान से दस्तरख्वां नाजिल हुआ कि नहीं। बाकी वल्लाहु आलम,
کہ اللہ بہتر جانتا ہے۔ اللہ تعالیٰ سے دعا ہے کہ ہم نے جو بھی پڑھا اللہ تعالیٰ ہمیں اس کو سمجھنے اور اس پر عمل کرنے کی توفیق عطا فرمائے، آمین۔ آخر دعوانا ان الحمد للہ رب العالمین۔ السلام علیکم ورحمۃ اللہ وبرکاتہ۔